जय भोजपुरी प्रणाम। आप लोग की रिपोर्ट में बतावे जा रहल बानी एक बार फिर से बवाल मचावे भोजपुरी इंडस्ट्री में एगो जबरदस्त गाना लेके हाजिर हो चुकल बड़े विनय पांडे सानू और शिल्पी राज। जी हाँ दोस्तों, ये लोग जोड़ी के आप लोग गाना तो जरूर सुनले बानी जा, बुलेट पर जीजा बुलेट पर जीजा, जो कि भोजपुरी इंडस्ट्री बिहार यूपी हर पूरे इंडिया में ही गाना धमाल मचा देले रहे। जौन गाना का नाम रहे बुलेट पर जीजा। यह जोड़ी एक बार फिर से आप लोग के बीच में एगो बवाल गाना लेके आ गइल बा। जौन गाना के नाम बा समझा के राखब ए जीजा जी। जी हाँ भैया, समझा के राखब ए जीजा जी। जौन गाना के लिंक नीचे डिस्क्रिप्शन में दे दिल बानी और ये गाना रिलीज भइल बा डेंजर म्यूजिक पे। जी हाँ भैया, गाना जौन रिलीज भइल बा डेंजर म्यूजिक पे, कंपनी के नाम ही बहुत बवाल लेवल के बा, तो जरूर कुछ खतरनाक कुछ स्पेशल हमनी के बीच में रिलीज कइले बिया कंपनी। तो जरूर देखी जा, नीचे डिस्क्रिप्शन में लिंक बा। समझा के राखब ए जीजा जी एगो नया भोजपुरी के तहलका मचावे वाला गाना विनय पांडे सानू और शिल्पी राज के मधुर आवाज में, जौन गाना डेंजर म्यूजिक पर रिलीज हो गई बा। यूट्यूब पर सर्च करी जा डेंजर म्यूजिक, नीचे दियल के लिंक पर क्लिक करके गाना के ज्यादा से ज्यादा देखी जा, शेयर करी जा, वायरल करी जा, प्यार आशीर्वाद दी जा। बता दिए गाना के बारे में, तो एक गाना में पलक और श्रेयांशी सिंह देखे के मिलियन, जो कि बहुत ही खूबसूरत हीरोइन वालों मॉडल वालों। और एक गाना के लिरिक्स राजू राजा लिखले बड़े, म्यूजिक विकास यादव दिले बड़े और डायरेक्शन आशीष सत्यार्थी जी के बड़े। भोजपुरी के बहुत ही बेहतरीन सुपरस्टार डायरेक्टर आशीष सत्यार्थी जी हैं, जो कि बेहतरीन बेहतरीन खेसारी पवन जी के भी गाना डायरेक्शन कैले बड़े, बहुत बड़े बड़े लेवल के भी गाना बनैले बानी। यहाँ के बहुत जबरदस्त गाना बाटे, जौन गाने का आप लोग जरूर देखी जा, प्यार आशीर्वाद दी जा। डेंजर म्यूजिक पे नीचे डिस्क्रिप्शन में लिंक बा, जौन गाना का नाम बा समझा के राखी ए जीजा जी। तो देर ना करी जाए, गाना के यूट्यूब पर सर्च करी जा और देखी जा, प्यार आशीर्वाद दी जा। जय हिंद, जय भोजपुरी।